दिल्ली और हरियाणा बॉर्डर पे है एक गाम, जिसमें है एक दादा हरिदास का धाम। झाड़ोदा कलां गाम है जिसका नाम। गाम में बड़ते 4 किल्या की पार्किंग पाओगी, गाड़ी खड़ी करके दुनिया धाम पे जाती पाओगी। गाम में बड़ते थारे सारे पाप दूर हो जाएंगे, जब थमने दूर ते दादा हरिदास के धाम के दर्शन हो जाएंगे। महलां में नहा के बचे कुचे पाप दूर कर लियो और दादा हरिदास के धूणे के दर्शन कर लियो। हर महीने मेला लागे है, उसमें घूम के अपने मन ने खुश कर लियो। मेले में घूम के थारे और बालकां के मन खुश हो जाएंगे और थोड़ी दूर चालते ही थमने दादा हरिदास के धाम के दर्शन हो जाएंगे। दादा की छत पे लाम्बी लाइन हो जा है, किस्मत वाला हो वो जिसने दादा के दर्शन पहली बार में हो जा है। जो दादा हरिदास ते दिल ते कुछ मांगे है, उसकी इच्छा एक बार में पूरी हो जा है। दर्शन करके हरिदास के थारे मन में सुकून सा पाओगा। दादा हरिदास के हलवे का प्रसाद लियो देसी घी का, खाते ही जी सा आओगा। एक बार मस्तनाथ बाबा ने दादा हरिदास की परीक्षा।